घोड़गी शहंशाह ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज जो मालिक महर ग्रुप जो अहम इतिहादी अशोक कुमार हेमराजाणी, महेश कुमार हेमराजाणी, संदीप कुमार हेमराजाणी पारां घोड़गी जे क़ौमी ऐं सूबाई तक ते पीपी उम्मीदवार सरदार अली गौहर खान महर ऐं सरदार अली नवाज़ उर्फ राजा खान महर जे एज़ाज़ में कॉर्नर गॾिजाणी मुनाक़द कई वई, जंहिंमें अशोक कुमार हेमराजाणी पारां सरदार अली गौहर खान महर ऐं सरदार अली नवाज़ उर्फ राजा खान महर खे सोन जो ताज पारायो वियो ऐं समूरनि महिमाननि खे सिंध जी सक़ाफ़त अजरक जो तोहफ़ो पेश कयो वियो। इन मौक़े ते सरदार अली गौहर खान महर ऐं सरदार अली नवाज़ उर्फ राजा खान महर कॉर्नर गॾिजाणी खे ख़िताब कंदे चयो त घोटकी में कादरपुर गैस फील्ड हुजण बावजूद हितां जी अवाम खे गैस जी सहूलियत नाहे, जेका अवाम सां ज्यादती आहे। इलेक्शन में कामयाब थी घोटकी जी अवाम के संदन जायज़ हक़ ॾियारींदासीं। हुन जो त जेकॾहिं पीपल्स पार्टी चइनि सूबनि जी ज़ंजीर आहे, 8 फरवरी ते घोटकी समेत सॼे मुल्क जो अवाम तीर जे निशान ते महर लॻाईंदो ऐं नौजवान क़यादत बिलावल भुट्टो ज़रदारी खे मुल्क जो वज़ीर आज़म बणाईंदो। पाकिस्तान पीपल्स पार्टी अवामी पार्टी आहे, जंहिंजो मंशूर पीपल्स पार्टी अवामी पार्टी आहे, जंहिंजो मंशूर आहे त अवामी ख़िदमत। हुन चयो त असांजी ख़िदमत, असांजे ख़ानदान हमेशह घोटकी जे अवाम जी ख़िदमत कई आहे, कॾहिं बि हिंदू ऐं मुसलमाननि में फ़र्क़ु न कयो ऐं कॾहिं बि कंहिं बदमाशनि जी सपोर्ट न कई ऐं न ई कॾहिं कंदासीं। इंशाअल्लाह इलेक्शन में कामयाब थी सुठा ऑफिसर मुक़ररु करे शहर में अमन बहाल कंदासीं। हुन चयो त पीपल्स पार्टी के ख़िलाफ़ माज़ी में बि इतिहाद ठहिया, पर अवाम जी ताक़त सां कामयाबी पीपल्स पार्टी जो मुक़दर हूंदी। हिन मौक़े ते सरदार ज़ादा अली अनवर खान महर, सैयद असगर अली शाह गिलानी, सिकंदर अली लाखो, सैयद अला वदाई शाह, सैयद रिज़वान शाह, ज़फ़र उल हुदा सिद्दीकी, अब्दुल मजीद लाखो, चौधरी लियाकत अली आरई ऐं ॿिया पिणु मौजूद हुआ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।